तो रंगदारी गाना गावे के अगर कोचिंग करे के बात तो भैया टुनटुन यादव से बढ़िया कोई ना जानतो। काहे से इनकर गाना इतना बेहतरीन होकेला कि भोजपुरी इंडस्ट्री में तबाही लावेला। रंगदार के अदालत टुनटुन यादव के ई रंगदारी गाना भैया भोजपुरी इंडस्ट्री में अपना दम दिखा दिया है। यही तरह बिहार में टुनटुन यादव के पावर नहीं है। रंगदारी गाना के ब्रांड एम्बेसडर टुनटुन यादव कहालन। टुनटुन यादव के कोनो भी रंगदारी गाना भोजपुरी इंडस्ट्री में आवेला तो भैया टुनटुन यादव के रंगदारी के औकात दिखावेला। तो खेसारी लाल यादव में गुण बा डांस करके और पावर स्टार पवन सिंह में गाना गावे, लेकिन टुनटुन यादव के रंगदारी गाना के भैया स्पेशलिस्ट भोजपुरी में बाड़न। टुनटुन यादव के ई गाना भैया 1 महीना में 8 मिलियन व्यू क्रॉस कर गई बा। तो भैया तोहन जरा टुनटुन यादव के फैन को बजा तो वीडियो को पूरा देखिए जाए। अब कान में रंगदारी गाना सुनाला, खास करके टुनटुन यादव के गाना होखे तो भैया अजीब फील शरीर में होखेला, अजीब ऊर्जा आवेला दिल में। आजकल के भोजपुरी इंडस्ट्री में मांग का बा रंगदारी गाना के, काहे से कि रंगदारी गाना अच्छा होई तो तहार गाना चली। तो सोशल मीडिया के आज दिन ब्रांड एम्बेसडर टुनटुन यादव बन, काहे से कि आजकल मांग होता सोशल मीडिया पर खाली रंगदारी खाली रंगदारी खाली रंगदारी। तो टुनटुन यादव के रंगदारी गाना कैसा लगल भैया ये छोटा सा कमेंट करके जरूर बताइए जाए।